सिर्फ दारू दिखत हे बस। अब का बर तोने इनकार करत हंव? मैं पियत खात हंव, महूं ओतके भक्त हंव, लेकिन मैं दारू में बूड़े हंव, तू गांजा में बूड़े हव, है ना? लेकिन तुंहर कर ज्ञान पाथंव मैं, मोला ज्ञान कोई देने वाला नहीं। अउ तुंहर कर मैं पूछत हंव, तू अभी का कहे हव? भुला गे दे। का कहे बर? मुसाफिर। का कहे? एला छोड़ा ना। का कहे? जागे रहिहा जी, ए तन के मुसाफिर। जागे रहिहा, ए तन के मुसाफिर। माने मुसाफिर हे, चौकीदार हे। अउ जागे रहिहा ते, जागे रहिहा मुसाफिर, त वो जागे रहिहा मुसाफिर ते का चौकीदार हे, अउ जागे रहिहा मुसाफिर ते आत्मा हे। ये आत्मा जागत हे, सुते तभो ले जागत हे। लेकिन जागत हे ते कोन हे? ई ले तुंहला मैं पूछत। वही हे ईश्वर। जागत हे ते ईश्वर हे। हाँ। अउ वही सब हे। कुछु मान सकत हे। हाँ। दई ददा मान सकत हे। त हाथी ल मानबे, चाहे चांटी ल मानबे, चाहे कुकुर ल मानबे, मोहित चल। महूं हरों कुकुर, महूं हरों बिलई, महूं चांटी, महूं हाथी, महूं घोड़ा, सारे चीज मैं छर। दू ठो बात करे, दू ठो समझे हे। अउ ये आखिरी। मोर सिवाय धरती में रहन, रहन। जागे रहिहा मुसाफिर, जागे रहिहा मुसाफिर कइसे? का कहे? जागे रहिहा हो मोरे तन के मुसाफिर। ये तन मा गा दू ठन कांटा हे, दू ठन कांटा हे। जेला बांच के रहिहा हो, जागे रहिहा हो मोरे तन के मुसाफिर। त ओमे के ना दुए ठन पाए, तीसरा ल नहीं पाए। त मोला तीसरा ल बताओ। महूं हंव ना, अब तो समझदार हे, तीसरा कइसे आता? अब तुम्हर कर सवाल पूछा।